पाण खे मज़लूम आवाम जो तर्जमान सॾींदड़ सनू उर्फ फ़कीर सनाउल्ला शर मुक़ाबले में गिरफ़्तार थियो या पाण गिरफ़्तारी पेश कई। सारो ॾींहुं अॼु सोशल मीडिया ते इन बाबति तबसरा हलंदा रहिया। सो कंहिं स्टेटस में लिखियो त सनाउल्ला शर पंहिंजो जेको आहे पाण गिरफ़्तारी पेश कई आहे। कंहिं तबसरो ॾिनो त सनाउल्ला शर खे बाअसर माण्हुनि जे थ्रू जेको आहे हिन जी गिरफ़्तारी पेश कराई वई आहे। सो सॼो ॾींहुं इहो जेका इन हवाले सां तबसरा हलंदा रहिया। अव्हांखे ख़बर आहे त गुज़िरियल ॾींहुं पुलिस जेको आहे दावा कई हुई त सनू उर्फ फ़कीर सनाउल्ला शर खे जेको आहे रौती कचे लॻ जेको आहे मुक़ाबले में गिरफ़्तार कयो आहे, जंहिंजा ॿिया साथी जेका आहिनि फरार थी विया आहिनि। हवाले सां अॼु अहम ख़बर ॿी जेकी आहे उहा बि सोशल मीडिया ते शाया थी आहे ऐं उहा हिकु न्यूज़ चैनल ते ख़बर बि लॻी आहे, जंहिंमें असांखे सदाकत थोरी लॻे थी त ईअं हक़ीक़त थी सघे थो। सो ॿुधायो पियो वञे त सनाउल्ला शर पंहिंजो हुलियो चेंज करे शिकारपुर मां कराची तरफ़ जेको आहे उहो फरार थियण जी कोशिश करे रहियो हो त पुलिस खे जेको आहे खुफ़िया इतला मिलियो, जंहिं ते पुलिस जेको आहे नाकाबंदी करे शिकारपुर लॻ फैज़ुल आड़ो आहे जिते उते पुलिस जेकी आहे नाकाबंदी कई। नाकाबंदी खां पोइ जेको आहे पुलिस सनाउल्ला शर खे गिरफ़्तार कयो आहे। सो हीअ हिकु ख़बर आहे जंहिंमें असांखे बि कुझु हक़ीक़त लॻी रही आहे त थी सघे थो सनाउल्ला शर पंहिंजो जेको आहे हुलियो चेंज करे मुछाऊं जूं नंढियूं हुयूं ऐं हुनखे टोपी जेकी आहे उहा कोन पातल हुई ऐं हू चवनि पिया त फ्रंट सीट ते वेठल हो ऐं हुन सां गॾु ॿ औरतूं बि हुयूं, जेकी हिकिड़ी जी घरवारी ऐं हिकु ॿी औरत ॿुधाई पई वञे। ऐं कुझु अहिड़ा स्टेटस बि नज़र आया जंहिंमें इहो लिखियलु हुयो त फ़कीर सनाउल्ला शर जेको आहे इश्क जे चकर में गिरफ़्तार थियो आहे, जेको हीअ सुहिणी पारस आहे उन सां मिलण जे कराची वञी रहियो हो। सो अहिड़ा ॿिया स्टेटस बि साम्हूं नज़र आया त सनाउल्ला शर हितां फरार थी कराची खां पोइ जेको आहे बैरूनी मुल्क जे लाइ उहो तयारु हुयो त उहो हितां जेको आहे पाकिस्तान मां फरार थी जेको आहे ॿाहिरले मुल्क में जेको आहे उहो पंहिंजी बकाई वञी ज़िंदगी गुज़ारियो। सो हीअ त सोशल मीडिया जा मुख़्तलिफ़ तबसरा हुया, लेकिन हिकिड़ी जेकी इहा ख़बर हुई जंहिंमें असांखे हक़ीक़त थोरी जेकी आहे उहा नज़र अचे पई त जेको सनाउल्ला शर जेको आहे उहो पंहिंजो हुलियो चेंज करे शिकारपुर मां कराची तरफ़ जेको आहे उहो फरार थी वियो। सो सनाउल्ला शर गुज़िरियल साल जेको आहे इन मौसम में सोशल मीडिया ते हिकु वीडियो अपलोड करण खां पोइ जेको आहे पॉपुलर थियो, जेको आहे वायरल थियो। कहिड़ी वीडियो हुई जंहिंजे ज़रिए उहो पॉपुलर थियो उन बाबति तव्हांखे ॿुधाईंदासीं। इन चयो त जेका घोटकी जे 10 साफ़ियुनि खे चयो त तव्हां हिकु भलो गॾा वठो ऐं जेको आहे तव्हां माॾे रौती अचो, हितां साग जी मौसम आहे, साग पटे वञी तव्हां जेको आहे उते खपायो ऐं पंहिंजे बचनि जो जेको आहे रोज़ी कयो, कारोबार कयो। सो टुणका हुया उहे बि अजीब हुया त उन गॾा खे तव्हां छण छण कजो वे हू टपाक टपाक कंदो। पोइ तंहिंखां पोइ तव्हां ॾिठो त सोशल मीडिया ते मतिलबु कि सोशल मीडिया ते काफ़ी वक़्तु जेको आहे इहो छण टपाक टपाक जेको आहे हिकिड़ो इहो टुणको जेको आहे इहो मशहूरी माणे वियो ऐं काफ़ी ॾींहंनि ताईं इहो हलियो। सो उनखां पोइ हीअ मुख़्तलिफ़ जेका बि पुलिस एहलकार हुया ऐं ॿियनि सां जेको आहे हीअ सोशल मीडिया जे थ्रू जेको आहे उहो मुआइदो अटकाईंदो रहियो, मुख़्तलिफ़ अंदाज़नि सां उन्हनि खे अल्फाज़ जेको आहे उहो बि ॻाल्हाईंदो रहियो। सो हिकु हीअ बि जो टुणको जेको आहे मशहूरु थी वियो, हिन जे कननि खां वठी हिनखे चक हणोसि। सो अहिड़ा जेका टुणका हुया आहिनि, ॿिया बि हिन खां थोरा आहिनि जेका उहे अल्फाज़ मां हिते न ॻाल्हाए सघां थो, छो जो उहे असांजी इहे वीडियो जेकी आहे काफ़ी फैमिलीज़ बि ॾिसंदा आहिनि, काफ़ी जेका अहिड़ा माण्हू आहिनि मोज़िज़ माण्हू उहे ॾिसंदा आहिनि। सो असां नथा चाहियूं त असां अहिड़ो को अल्फाज़ यूज़ कयूं जेको असांजे ॾिसंदड़नि खे जेको आहे उहो पसंदि न अचे। सो उन हवाले सां हीअ जेका 2 अल्फाज़ हुया इहे थोरा अहिड़ा हुया जेका असां वठण जे लाइक़ु हुया, असां तव्हांखे ॿुधायासीं। बाक़ी अहिड़ा अल्फाज़ न ॻाल्हि ॾिसंदड़ व्यूअर्स आहिनि जेका उहे उन मां तंग अचनि यार हीअ कहिड़ा अल्फाज़ जेका आहिनि हिते सोशल मीडिया ते हीअ ॻाल्हाए। सो गिरफ़्तारी खां पोइ जेका सुवाल जवाब थिया या जेका उते खिल मज़ाक थी त इन ते बि अॼु सोशल मीडिया ते तमामु जेकी आहे उन ॻाल्हि ते तनक़ीद कई वई त हिकु तरफ़ जेको आहे उते पुलिस एहलकार जेका शहीद थियल आहिनि उन्हनि जा तस्वीरूं उते जेको आहिनि ऑफिस में लॻल हुयूं, ॿिए तरफ़ हीअ जेका आहिनि